हाँ, सुनत हस भाई इंदल? अरे क्या बात भैया दुलार? सुनत हस? हाँ, सुनत हों, सुनत हों। इंदल। ओए। चना भाजी चनकी। कैसे, कैसे? चना भाजी चनकी। ये खा ले बुटू मन के। बूटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बूटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बामी सलंगे। तो डोकरा ढलंगे। बामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। आधा दाहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। आधा दाहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। भाटी तने हे। तोर दीदी भांटो बने हे। आजकल के दिन में। कोलिया पादे बिल में। ए! ए दिमाग के गरीब, अक्कल का दुश्मन। और सिद्धि के नारा, चड्डी के ढक्कन। ए! उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! Shut up! Shut up कहने से ऐसे खड़े रहेगा। सटक, ये सुखा भी हमें सटक बे रे। मैं तोला वइसे नहीं कहत हों मोर बाबू। कैसे कहत हो भौजी? ए, मैं तोर भौजी हूँ। मैं तोर बाबू हूँ। मैं तोला वइसे नहीं कहत हों मोर भाई। कैसे कहत हस बड़े दाई? ए, क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। ए! कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोटे गोटे गोटी मन छटके हे, गड़त हे। चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पाँव म चमड़ी खींच के राख मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना दे। ए! हाँ, तो भगवान के बनाए चमड़ा खींचबे, फोकट हो गए हे। चमड़ा ला खींच के राख दूं कहाथे। अरे खींचा जाही तो कुछ काम में लग जाही। तुम्हर दूनों झन छोटे नदी हो। इला कथे सियनहा मन, छोटे नदी खाल मा उराई, गहिर उछल के मालूम न पाई। छोटे नदी मन। अच्छा, कौन नदी हे? बड़े नदी। ए, देखो गा, नारा मारत हे, बड़े नदी गजरा फेंकत हे। कौन बड़े नदी रे? महानदी। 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 तू रद्दी नदी। ए, बड़े नदी कैसे में रद्दी नदी हे? बड़खा नरवा होले का तो रद्दी नरवा हे। कैसे रद्दी नरवा हे? देख भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी आय तहाँ खटप डब डब बहा के जतकी रद्दी रथे साफ। अब बड़खा नदी 15 दिन के झड़ी में बहाही, साला साल भर होता तो बरसा नहीं करे, तो कब 15 दिन के झड़ी होता नदी बहाही तो रद्दी साफ होही रे, हैं? जब भी जाबे महानदी में रद्दी पड़े हे, बोहा ले तो। और छोटे नरवा एक सरोवर आई तहाँ खटप डब डब बहा के रद्दी साफ, रद्दी नरवा हे। ए, बड़े आदमी के सामने बात करने वाले। कौन आदमी हे? बड़े आदमी। हाँ? ए, देखो का कटिंग ला देखो बड़े आदमी के। अब मैं कह दूं तो इंदल कहाथे, देखा कटिंग। अर्जुन, ओ। देखत हस रे? देखत हों। कैसे देखे? का में देखे? का में नाक में। हैं? नाक में। नाक में? आँखी में। आँखी में। आ तो। तोर मन के बड़े आदमी बने के दू चार आदमी तोला बनाइन हे। मैं मोर मन से बड़े आदमी बने हों। तोर मन के बने हे तो का जानबे बड़े आदमी होथे कैसे, बड़े आदमी कटिंग कैसे रथे। अरे पगला, सीना तान के बड़े आदमी से चलत रही तो 10 आदमी पीछे लौट के देखो जात हे बड़े आदमी। अउ ते बड़े आदमी, इसने बड़े आदमी रथे इसने, हैं? इसने रेंगथे का बड़े आदमी, इसने रेंगथे, ए ते बड़े आदमी, ते बड़े आदमी नो हस। अउ ते बड़े आदमी कटिंग ला जाने नहीं हस। तोर कटिंग हे, का कटिंग हे जानथस? का कटिंग हे? कुकरी के पिला नान नान चियां। कैसे? दाई माई मन सबेरे घर लीपथे, कोंजी में पानी बांच जाय, अंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ढिलाथे, जतका चियां ला पानी पिया बर कोंजी में ले जाथे। पानी पियत एको चियां डूब जाथे, त घर वाले का कही, "ए साले कुकरी ह सब चियां ला डुबा डुबा के मार देस," कही। अउ वो कोंजी भीतर ले चियां ला निकाल के बेरा उठे घाम में मढ़ा देथे। त सफा चियां के डेना भीग जा रथे, त ठंडा में चियां कैसे करत रथे? बस दूनों डेना ले से फरिया दे रहे ऐसा करके। वो चियां के कटिंग ला ते मन के सीखे ह। अब बड़ा आदमी से बड़ा आदमी रथे इसने। तोला का होथे? ए, तो सुन नहीं पाए हे? का होइस? ए, काली गांव पर छट्ठी में गए ते, कहाँ गे रहे? का होइस? वो दू ठन पड़वा पीला होइस। ए! आदमी ला कोई पड़वा पीला होही पागल? तो आदमी ला का होही? तैं मोर बात ला समझत नहीं हस। ए, कैसे तोर बाप ला नहीं समझे? काली तो समझेंव गा। कैसे? ए, दुलार के बाप समझहूं के गांव भर ला कुकरी खोजे नहीं पाए तो कुकुर पीला ल मार। ए! कुकुर पीला वाला। समझेंव ना? इंदल, ओए। चल हाथ जोड़ ले। सुलेसन लान दे। सुलेसन में नहीं मोर बाप। का में जुड़ी बेटा? ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख अभी बाप कैसे बेटा को, हे, करत। ते कैसे आदमी हस यार? मैं तो बुटरू आदमी हूँ यार। बुटरू आदमी तेला जानत हूँ। हाँ, तो कैसे आदमी हे? भगवान के नाम से हाथ जोड़ ले। भगवान के नाम से? नाम से। नाम भगवान। कहाँ जुड़त हे? भगवान करे। भगवान। जुड़िस? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। भगवान कहाँ जुड़त हे? देख मोर जुड़ गे। तोर जुड़ गे। देखा? हाँ? छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे। अब धरन जुड़ गे। इंदल। ओए। मैं जइसे बोलहूँ वइसे बोलबे। जइसने कहिबे तइसने। हाँ भाई। हाँ, चल। ए! ए! पहले मोला बोलन दे। पहले मोला बोलन दे। मैं अभी बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। कैसे आदमी से? कैसे आदमी से यार? तोर दिमाग तो खराब। तोर दिमाग तो खराब नहीं होथे। पागल उगल। पागल उगल तो नहीं होथस। ए! ए! मार दंव का रे। मार दंव का रे। हो गे। हो गे। अभी बोलेच नहीं हूँ। नहीं बोले हस। कहाँ बोले हूँ? आई बोलत हस तेहर का हे? हैं? तोला सावधान कहत हूँ। अब तो कहे जइसने कहे होता कबे के मैं सुरुच करत हूँ। ईमान से मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा। चलो गा माटी देबो गा। ए, कोन ला माटी देबे? ते तो मर के गंधाबे गा। भगवान के नाम से हाथ जोड़ ले। हैं? पहले, हैं? ओकर बाद जो कार्यक्रम हे बाद में। तब जुड़त नहीं हे ना। इंदल। हैं? जुड़ जाही, हाँ, फिर खुल जाही। खुल जाही। ध्यान लगा, ध्यान। धान नहीं हे, चाउर में बनही। ध्यान, ध्यान। धान तो मंडी भाग गे रहे। चल। हे। नहीं ये। काला नहीं कहत? अब काला हे कहत हे। इंदल। हैं? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए! भगवान वही। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए! मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे, जहाँ ओकर पूजा करबे, करबे, ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी हे करत हस। अब देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखी? नहीं दिखी। मैं भगवान ला बुलात हूँ। हाँ, बुला, बुला। आ जा, जा, अइने पिलुआ पाली होके आबे। ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! भगवान अस। कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके एक मुठा खा। हाँ, खा। तो बलाबे तो भूख मारबे यार। अटकारे फुटू तभो ले आऊ खा। हाँ, तो खांगा कोनो ल बला के थोड़े भूख मारबे का। वैसे नहीं होय। कैसे? हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। हैं? रखिया ला? अतक बड़ इज्जत ते रखिया करो, 15 खाड़ी उरी धनी पूरे। अरे स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दोनों झन नहीं सकत। ए, सहायता कर। सहायता कर, खुटा धसकत हे। ज्यादा एती ओती करबे ना, शूट कर दूं। ए, तोर पाँव पर सूट नहीं लागे रे, मोर सूट हे रे। सूट करे बर नहीं लागे। अब ते करना चाहत हस तो मोर गोड़ ह खाली दिखत हे, एक जोड़ी बूट खरीद देबे। इंदल, हैं? यहाँ कतका दर्शक बैठे हैं? बहुत बैठे हैं। सोनामुंदी गांव में। हाँ। हमर सरदार यहाँ हाँ, हाँ। छट्ठी के उपलक्ष्य में आए हैं। हाँ। तो यहाँ कतका जैसे कैसे बैठे हैं एमन? सब फसकरा के बैठे हैं। एमन गंगा के समान बैठे हैं। गंगा है? गंगा इंदल। तो तोर ददा के हाड़ा लिम बोरे रहे रे। का गंगा समझे? का गंगा? एमन देख तो, ए डहर के मन कोन हे? हैं? ए डहर के मन। एमन दीदी बहिनी मन हे। एमन दीदी बहिनी मन हे। अउ पीछू ददा भैया मन हे। अउ एती के मन? एमन ददा भैया मन हे। अउ ए डहर के मन? एमन दीदी भैया, ददा भैया मन हे। अउ ए डहर के मन? तो दे के डौका मन हे। ए! अउ किसे कबे गा? एती दीदी बहिनी, ददा भैया, एती ददा भैया, दीदी बहिनी, एती का तो दे के डौका मन हे। ईमान से मैं तोर देखे हार गए। रख 5 रुपया। काबर? तोला 5 रुपया दे के झंडी में खेलबे के मुंडी में काबर खेले? अउ हार जाबे तो मोला कोन दिही पैसा दे? ओइसने हे इंदल। कैसे? पहिला दही जमाई के। कैसे? पहले दही जमाई के। जमाई के। तब पाछू दुहे गाय जी। ओदर में बच्चा रह गे इंदल, तब लेवना देसी बेचाए जी। अभी तही चलते हैं। कैसे? हैं? सच बोलना चाहिए के? चार के सामने में अगर बैठ देबे तो। झूठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो। झूठ नहीं होना चाहिए। यहाँ सीधा सीधा बात होना चाहिए। अब ते तो उल्टा कहत रे। कैसे? पहले दुहे जाथे, ओकर बाद दही जमा जाथे। अब ते कहत पहले दही जमाई के, काला जमाबे रे? पहले दही जमा जाथे, ओकर बाद दुहे जाथे। पहले दुहे जाथे। पहले दही जमा जाथे। पहले दुहे जाथे। तोला आँखी में देखाओं के कान में सुनाओं? आय? आँखी में देखाओं के कान में सुनाओं? आँखी में देखा। आँखी में देखबे? इंदल। पहले दही जमाई के मतलब, हाँ? यहाँ अतका आदमी बैठे रही। हैं? अतके आदमी बैठे रहिन। एक एक झन, दू झन, चार झन, पांच झन, 10 झन आ करके कैसे बैठे हे मन? कैसे बैठे हे? दही के समान बैठे हे। चुपचाप। चुपचाप। दही के बराबर। दही के बराबर जम के बैठे हे। जम के। इही ला कहे पहले दही जमाई के। अब पाछू दुहे गाय। पाछू दुहे गाय के मतलब हाँ। बाजा वाला आ गिन, डांसर आ गिन, हमन जोकड़ मन आ गेन। हाँ। हमन शरीर से गात हन, बजात हन। हाँ, हाँ। ए शरीर से हमर दोहात हे। मतलब हमें दोहा गरवान। हमी मन समझबे त दोहा गरवान। तो काल सवेरे चाय बर देबे। ए, वो दोहा नो हे। हाँ? वो दूध वाला नो हे। ओहो। ओही ला कहे, पीछे दुहे गाय, ओदर में बच्चा रह गे। ओकर मतलब? ओदर के मतलब? हाँ? अभी देख, कोई नहीं कहे, कोन डांसर कैसे हाँ। नाचत हे, कोन जोकड़ का हे, कोन बाजा वाला कैसे का हे, सब ला अंतस में रख लेथे। मन में राखी। मन में रख लेथे। हाँ, हाँ। ओही ला कहे, ओदर में बच्चा रह गे। अउ लेवना देश बेचाए। लेवना देश बेचाए। वो का हे? नाम अउ बदनाम। दो चीज। दो चीज होथे दुनिया में। अच्छा नाचबो तो अच्छा नाचिन कही। हाँ। अउ अगर नहीं बनही, हाँ। नहीं जमही ना, हाँ। तो बेकार हे साले मन। हाँ, सात सात पतरी खात हे कही। वैसने बदनाम होही। इही हरे नाम बदनाम दो चीज दुनिया में। अच्छे। इंदल, हाँ? मोर डहर ले होगे। होगे। मोर डहर ले होगे। काय? काय रे? जो होने वाला रिहिस तेन हर होगे। घरच में। कहाँ होइस? होके खतम होगे। ले होके खतम होगे, देखे नहीं पाए, नहीं काय, नहीं काय। काय? खतम होगे रे। होके खतम होगे। ओहो, नोनी के बाबू रे। ए! मैं जचकी होय बर आए हूँ। ते तो कथा मोर डहर ले होगे के? जो शायरी केहे हूँ, हाँ। दोहा केहे हूँ, वो मोर डहर ले होगे। ओला पहली नहीं कहते, मैं साले दोहा कहते, तेर होगे के, मोर डहर ले होगे कहते, मैं का होइस रे कहा। तोर डहर ले एक ठे छोटे से होन दे। मोरला होन दो। हाँ भाई। ले हो जा, होथे, होन दे। मैं मरत हूँ तोर बर दुलार। अच्छा, अच्छा। मैं मरत हूँ तोर बर। तोर बर। अउ ते झन मरना मोर बर। मोर बर। अउ ते मरबे मोर बर, तो ऊपर में खड़े हे तोर बर। इंदल, हैं? ते शायरी कहथस कि खूंटा गड़ियाथस? नहीं, नहीं, खूंटा गड़िया हे। जा दौड़ी ले मांग कान में कोदो में बोसा। खूंटा गड़िया ना हे। देख, ये जतका बैठे हे ना, हाँ? एमन सब कोई तोर बर गुस्सा होथे। गुस्सा होथे? हाँ। हाँ। ओमन के तरफ से लेकर के मैं भी गुस्सा होथे। अरे पगला, धुरिया धुरिया में बैठे ना गुस्सा होथे, एते नजीक में रह के काबर गुस्सा होथे? ए तोर शायरी ला नहीं समझे तेने पाए के। दौड़ हमर ढेकी कुरिया। काबर? भूसा खाबे। ए! मैं बइला भैंसा हूँ। आय? बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाह, ते तो गरवास रे। ए! मैं मरत हूँ तोर बर। अउ ते झन मरना मोर बर। इंदल, हैं? अगर काकरो प्रति कोई जान दिही, दिही। तो ओकर प्रति वो भी जान देथे। प्रेम हर एक ठो होथे। अच्छा। अगर ते मोर लिए प्रेम करबे, हाँ। मोर लिए जान देबे, तो मैं भी तोर लिए जान दूँ। ते देबे? हाँ। मैं तो नहीं दूँ। कैसे? मरे बर देबे। अरे कैसे मरबे? ते आँखी में देखबे कि कान में सुनबे? मैं? हाँ। आँखी में देखूँ। आँखी में? हाँ। कान ला चूर दे। कान के सुने विश्वास नहीं है। हाँ, तो कान ला चूर दे। आँखी में देखबे तो कान ला चूर, कान में सुनबे तो आँखी ला मूंद। डबल बांटा थोड़े लेबे। कान ला चूर, ठीक है? आँखी में देखना है तो कान ला चूर। दुलार। ओए। दे, कान ला चूटे हस। दुलार, ए, परत हे। चल बता। थोड़ा देर के लिए। हाँ। ये का है? का है? ये रस्सी है। ओ रस्सी है। ये डंगनी है। ओ डंगनी है। अउ नीचे में का है? का है? लोहा के गरी। लोहा के गरी। ये रस्सी नहीं होगे गा? ओ रस्सी है। ये डंगनी है। ओ डंगनी है। नीचे में गरी है। नीचे में गरी है। ये डंगनी नहीं होथे? ओ डंगनी है। ये रस्सी है। बैठ! के बार बोलबे? के बार बोलबे? रस्सी है, डंगनी है, लोहा के गरी है, रस्सी है, डंगनी है। देख, गेरी खेलने वाला बड़ा शौकीन आदमी पड़े हे गांव गांव में, हैं? 12 बजे काम में जाही, 4 बजे काम ला छोड़ दिही, अउ त घर आके रापा निकाल के कसोया बिया दे के खपस खपस कोड़थे त काय निकलथे? ततके ततके लंबा लंबा गेंगरवा कीरा। वो चेक कीरा का? वो कीरा ला खोनथे, अउ अतकी बन हो गे नहीं, एक ठा डब्बा या दोना में धरही, अउ चले गिन एक ठा गेरी धरे न तरिया। तरिया में जाथे तो कीरा ला मरत ले मार देना चाहिए, नहीं मारे। नहीं मारे। कीरा के मुड़ी ला ऐसे मसक के धर दिही, वो लोहा के गेरी में सा गूंथ देथे। गरी भरथे त कच ले काट दिही, अउ हिला के फटिक दिही, अउ खसखस ले बैठ के देखत रहिथे। हैं? तो पीरा के मारे कीरा टकमक, टकमक, टकमक करत रहिथे। हमर अतकी बड़ शरीर हे, रेंग के जात रहे, काम पाँव में कांटा गड़े ले कतक पीराथे। कांटा गड़ जाथे तो बहुत दर्द करथे। अउ लोहा के गरी ओकर शरीर बर गुथा हे, कम पीरात होही। तो ओकर दर्द ल उच जानही कीरा हर। पीरा के मारे टकमक, टकमक करत रहिथे, गेरी में झूलत रहिथे। ओती ले मछरी तौरत, तौरत आथे अउ देख डारथे। अब मोला चारा मिल गे कहिथे, सर्रात दौड़थे मछरी ह। मछरी ह दौड़थे तो कीरा हर मछरी ल देख डारथे। अतके बखत पीरा में मरत हंव, वो साला एक झटका मारिस त प्राण निकल जाही कथे, दबाथे ओला। खड़ा हो जाओ कथे। कोन हर कथे? वो कीरा हर मछरी ला। मछरी ला? खड़ा हो जाओ कथे। मछरी खड़ से खड़े हो जाथे, आजू बाजू निहार के देखथे, कोन रे कथे। तो कोनो नहीं दिखे। तो कीरा, "ए, मैं कहत हंव कथे, तोला तो मैं खाय बर जात हंव, तें मोला काय बर काय कहत हस कथे। तो कीरा हर कथे, कइसे कथे? मैं मरत हंव तोर बर। तोर बर। अउ तें झन मर ना मोर बर। मोर बर। अउ तें मरबे मोर बर, त ऊपर में खड़े हे तोर बर। तोर खातिर तो मैं मरत हंव, अउ तें काबर मोर बर मरत हस? मोला नइ छू, थोरकन मोला टच करे, ऊपर में तोर बाप सटाक करही कहत हे, त मरबे। शाबाश। ए, साग भात खतम होगे, चाहा पानी मिलही आप? तोर तरफ से होगे। हाँ? तोर तरफ से एक छोटे से होन दे। चल। चल। तोरो ला सुने बर जो हे। लइका बोजे एती तेती। कइसे, कइसे? लइका बोजे एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। लगाए जी। जवान हर्रस ले बोजे त भर्रस ले जाके समाए जी। ए, कतका दर्शक बइठे हे, महफिल बइठे हे, गलत बात करत हस। कइसे गलत बात? कइसे, कइसे कहत हस? लइका बोजे एती तेती। अच्छा। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। बुढ़वा बइठ के लगाए जी। अउ जवान हर्रस ले बोजे त भर्रस ले जाके समाए जी। ए का चीज हे? ए का चीज हे? एला बता, नहीं तो फेर तोला कइसे करहूं देखबे। नइ जाने। हाँ। ते काला जानबे, ते तो सफा मुरुख आदमी हस। मैं मुरुख हूँ? हाँ। ते कतका पढ़े हस? एमए ले ओमे। एमए पढ़ के ओमे? ओमे। कोन स्कूल में? तुंहर कुरिया के। वहाँ के मास्टर कोन रहिस? तोर डोकरी दाई। ए! चल बता, ए का चीज हे? नइ जाने एला। हाँ। चप्पल हे गा। चप्पल हे? चप्पल हे। कइसे? जब नानकुटी लइका जौनी के ला डेरी में अउ डेरी के ला जौनी में, ओ पिन्हन जानथे? नइ जाने। लइका बोजे एती तेती। अच्छा, अच्छा। अब बुढ़वा बइठ के लगाए। बुढ़वा बइठ के लगाए मतलब? हाँ, डोकरा बाबा, देख, मान के बइठ के लगाही। ए देंग में फीता लगे रही का? हाँ, अउ जवान हर्रस ले बोजे त। हाँ। भर्रस ले जाके समाए। देख, ए फन्ना, आ तो गा कि। तहाँ वो जवान में से नहीं लगे, भर्रस ले पीहे तहाँ वो भगई छे। समझ तहाँ नहीं लगे। अच्छा, हाँ। रंगते रंगही कर दे। सुरुज छे। Very good. Very good कथे, लड़हा बूढ़ा नहीं मिलत हे। इंदल। ओए। संगत कर ले साधु के। साधु के। संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में बइठ के धुनी में रमबे। अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी। का संगत करबे अपन नारी के? मर जाय ले दूसर घर जाय। संगत कर ले अपन बेटा के, सुख में जिनगी पहाय। गलत बात। का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा के भरोसा हे भइया? बेटा ला छोटे से लेकर नौजवान करबे, नौजवान करके शादी बर ब्याह करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत होगे तो बाप ही नहीं कहे, ए डोकरा कही चल अलग कर। वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के? का संगत करबे अपन परिवार के? मर जाय ले मरघट ले जाय। वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, सुघर बेड़ा पार लगाय। ए बात भइया, दुनिया में किसी का कोई नहीं है, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भइया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी ला भगवान के ही संगत करना चाहिए। तो भगवान के नाम से एक ठे छोटे से भजन हो जाए। हो जाए। तोला देखत रहितेंव गा। मन के मंदिर मा मैं तोला देखत रहितेंव ना। मन के मंदिरवा मा तोला देखत रहितेंव गा। तोर नाव के माला ला मैं हर जपत रहितेंव ना। तोर नाव के माला ला मैं हर जपत रहितेंव ना। तोर नाव के माला ला मैं हर जपत रहितेंव गा। बिन पानी कस मछरी, बिन पानी कस मछरी, तैं मोला तरसा डारे ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। तोरे दरस बर मा मैं हर चले आयों ना। तोरे दरस बर मा मैं हर चले आयों। तोरे दरस बर मा मैं हर चले आयों ना। तोरे दरस बर मा मैं हर चले आयों। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगातेंव ना। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगातेंव। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगातेंव ना। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगातेंव। मैं आए तोर दुआरी, मैं आए तोर दुआरी, तैं मोला तरसा डारे ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव ना। ओए! चल बुला ले भाई। चल बला। कोन ला? चल बला। हेलो, बिलवा पाली के हमारे चाचा जी के तरफ से 100 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्रिय दोस्तों, साहिबानों, मेरे तहे दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, ये नन्हे मुन्ने दिल से, ये शुक्रिया, ये अदा करता हूँ। वो डहर। का शायरी कहे हे? का एक ठो चुटकुला कहे हे तू? चुटकुला। माँ वैसा, पुत्र वैसा, अब मैं करूँ तो करूँ कैसा? नहीं, ये भी सही बात है। हाँ। लेकिन एला अलग से कहे जाथे। हाँ। कैसे वो हनुमान और भरत के बात है। यही जगह के बात ला कहत हे। हाँ। लेकिन अलग ढंग से बोले जाथे। हाँ। हाँ, एक से। हाँ। इंदल, हाँ? ये हमर घर के लक्ष्मी ला बला न इंदल। तो वह लक्ष्मी है? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी है जी। मैं का दिल सोनी पार है रे। काला। वो तो लक्ष्मी है काके? वो हमर घर के लक्ष्मी है। तब तो काली सवेरे तुम्हर घर गे रहे रे। मैं कहाँ गे रहे इंदल? ते घर नहीं रहे, तेरा तोला नांगर फांदे रही। ए! अरे मैं नांगर फांदे गे रहे। अगर नांगर फांदे बर तो नांगर फांद। बइठे रहे? नहीं जी, मुठिया ला धर के जोतत रहे। तो फंदाय रहे नहीं? हाँ, फंदाय रहे। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भनन भनन हुन खरी। अरे पगला, हमर घर में दूध दही अब्बड़ होथे। अरे दूध दही के माछी नोहे रे। त का के माछी? दूध दही के माछी, जेकरा दूध दही रथे, ओकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ते का के माछी समझे इंदल? वो तुम्हर लक्ष्मी हे। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे जी। तब तो मैं जान डारे रे। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर माछी जो भननन भननन करे। आ लक्ष्मी आ। वो देख में चार पेड़ दिखा जाए। ए डंगसिरहा, ओइसे नहीं होय। काय? का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी का? घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के। वाह, मैं कोठा के कहत हे। आ घर के लक्ष्मी आ। चलो भाई। घर के लक्ष्मी। चलो। तैं दगा मा डारे मोला रे। आहा, वाह, वाह, जियो, जियो, जियो। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। आह, इंदल, ओए! कइसे कहत हे? कइसे कहत हे? कतका सुंदर बात ला कहत हे। कतका सुंदर बात कहत हे। हाँ। ओकर दिल के बात ला कहत हे। धोखा खाए हे। धोखा खाए या दगा खाए हे। हाँ। इही ला कहत हे, हाँ। तैं दगा मा डारे मोला या, हाँ। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। ओहो। हाँ। इंदल। हैं? कोन आदमी एला धोखा दे हे? कोन आदमी धोखा दे हे? हैं? हाँ? बहुत गलत काम करे हे। गलत काम करे हे। वो धोखा देने वाला हे। हाँ, हाँ। अइसे काम नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए, आदमी ला तड़फाना नहीं चाहिए। वही तो कहत हूँ। हाँ, हाँ। कतका सुंदर बात ला कहत हे। कइसे कहत हे? हाँ। तैं दगा मा डारे मोला वो, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। हमन ला गोहरात हे। हाँ। ये बात ला हमन ला गोहरात हे। हाँ। तुमन जाने हव का भैया हो? हाँ। अइसे कहिके। तोला हमन कइसे जानबो रे? हमन कइसे जानबो? वो कोन हे, नी कोन हे? एला देखे हस ते कभू? हैं? तोर जिंदगी में आदमी ला कभी देखे हस? एला? हाँ। एला देखे हों ना। कहाँ देखे हस? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन हे गा? ये तो तरिया के भैंसासुर हे रे। ए! रातू इंदल, हैं? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे? कइसे दिखत हे? देख तो रूप रंग। रूप रंग। चेहरा बदन। बदन। साड़ी पहिने, साया पहिने, ब्लाउज पहिने। पहिने हे। हाँ। या तो ये माईलोगन के जात हे। हाँ। त माईलोगन साड़ी, साया, ब्लाउज नहीं पहिने, त लुअर पहिनही रे। ते समझत नहीं हस। हैं? जइसे बड़े-बड़े शक्ति हे, हाँ। दुर्गा हे, वो तो साड़ी साया पहिने सरस्वती हे, हाँ। ये माईलोगन मन के, हाँ, ओकर वस्त्र हे। वस्त्र हे। हाँ। हाँ।